महीना अपना आखिरी पड़ाव पर रहे। कोहरा आ धुंध के साथ आसमान में भी भारी बादल रहे। मौसम के हिसाब से कबो भी बरखा हो सकेला। हर जगह धुंध आ सन्नाटा के अलावा कुछ हो ना लौकत रहे। अईसना में अजीम अपना मंगेतर लाबा के संगे कोहरा अहुरी धुंध के बीच से फाड़तारे। कुछ काम के सिलसिला में राजस्थान से दिल्ली वापस अपना घर जात रहे। मौसम बहुत खराब रहे त अजीम सीमित गति से गाड़ी चलावत रहले। ओ गाड़ी में रेडियो बाजत रहे, जवना में एक के बाद एक पुरान सदाबहार गीत बाजत रहे। रात के 12 बजत रहे। मौसम धीरे धीरे बिगड़त जात रहे। गाड़ी में एसी के बालाबा शायद गर्मी के चलते सुतल रहले। ओकरा के सुतल देख के अजीम रेडियो बंद करके चुपचाप गाड़ी चलावे लगले। अभी 5 मिनट के समय रहे कि गाड़ी चलावत घड़ी अजीम के भी नींद आ गई। उनका कुछो महसूस ना भई। उनकर गाड़ी कहाँ जात बा। फिर अचानक एगो ट्रक आगे से तेज रफ्तार से उनकर गाड़ी के ओर बढ़त रहे। अचानक लबा के आँख खुल गई इजोत के चलते। उनकर मौत के इतना नजदीक देख के उनका कवनो अंदाजा ना रहे कि का करे के बा। अजीम के जगावे के बजाय वो पूरा जोर से चिल्लात गाड़ी के स्टीयरिंग एक ओर घुमा देले। सफर भइल अजीम के आंख भी आखिरी पल में खुल गई, लेकिन जब तक वो गाड़ी के कंट्रोल करत रहले तब तक गाड़ी एगो पेड़ से टकरा गई। ट्रक गाड़ी के इतना नजदीक से गुजर गई कि गाड़ी के साइड मिरर टूट गई रहे। गाड़ी के स्पीड कम रहे, ऐसे ओकरा कवनो खरोच तक ना लागल। दोनों जाना बहुत देरा गईले। दोनों जाना डर से एक दूसरा के कस के गले लगा ले। का तू ठीक बाड़ू? अजीम लाबा से पूछ ले। वो हर्षित अंदाज में कहले, या अल्लाह, लाखों के धन्यवाद बा। अजीम भगवान के शुक्रिया अदा कैले। दोनों जाना गाड़ी से उतर गईले। उनका गाड़ी के दुर्घटना देख के एगो बुजुर्ग भागत दौड़त उनका लगे आई। अरे बेटा, सब ठीक बाना? केहू के कवनो नुकसान ना भइल? बुढ़वा पूछ ले। ना बाबा, अल्लाह के शुक्रिया, सब ठीक बा। अजीम जवाब देले। हजारों दुर्घटना भइल बाकिर आजू ले केहू एको खरोच लेके एहिजा नइखे आई। बाबा कहले। मतलब? अजीम हैरान होके पूछ ले। मतलब कि एकरा के देखल जा। बुढ़वा अपना पीछे के जंगल में जरद दीप के ओर इशारा करत कहले। उहे सूफी बाबा के उहाँ के दरगाह बा। उनका दया के चलते उनका जमीन के सोझा कबो केहू के नुकसान नइखे भइल। अजीम आ लाबा के लम्हर नजर देख के दरगाह देखे के मिलल, बाकिर धुंध के वजह से ओ लोग के खाली एगो बत्ती जरत लौकल। बाबा, तू के हव? तू यहाँ इतना रात से गईल रहलू? लाबा से पूछल गई। हम यह दरगाह के फकीर हई। जाड़ तेज रहे, लकड़ी के जरावे खातिर निकलल रहे। बाकिर तोहार गाड़ी के पेड़ से टकरात देख के ऊ दौड़त आ गई। बड़का प्यार से जवाब देले। हाँ की? अचानक एगो ट्रक सामने आ गईल रहे त काबू ना कर पवनी। अजीम हकलात आवाज में जवाब देले। ट्रक? बाबा बहुत हैरान आवाज में कहले। हाँ की? ट्रक आ गईल रहे। अजीम से पहले लाबा कहले। बाकिर ऐसन कैसे हो सकेला? एगो ट्रक देखनी। अब की बार बाबा के आवाज में औरी सरप्राइज रहे। ना बाबा, हो सकेला कि रौरा सही से ना देखले होखब। ट्रक के चलते ऐसन भई। अजीम बुढ़वा के भ्रम दूर करत कहले, दौड़, लेकिन हम ठीक यहाँ खड़ा रहनी, कवनो ट्रक ना देखाई देलस। बुढ़वा के आवाज में अभियो अचरज के भाव रहे। ना बाबा,
शायद रौरा ना देख पवले होखब। अजीम फेरू कहले। बाबा बहस ना कई चाहत रहले, यही से आगे कुछ ना बोले। अजीम तब गाड़ी में बैठ के गाड़ी स्टार्ट करेले, लेकिन गाछ से टकराए के चलते गाड़ी स्टार्ट ना हो पावल। अजीम गाड़ी से निकल के गाड़ी के हालत के जांच कैले अभूरी निराश दिल से कहले, अब शुरू ना हुई। ई सुन के लाबा के चेहरा गिर गई। अब हमने के का करब जा। अजीम के कुछ हो समझ में भी नईखे आवत रहे, अब का करे के बा। शहरा बस्ती और जगह से बहुत दूर रहे। ई उजाड़ देख के ऊ बाबा से बात कैलन। बाबा के आज रात के यहाँ रुके के जगह मिल सकेला। वैसे हमार हुजरा दरगाह में बा, तू लोग ओहिजे रह सकत रहे। बाकिर मेहरारू लोग के दरगाह के भीतर ना जाए दिहल जाला। ऐसे एगो औरी तरीका बा, अगर रौरा लोग के चाही त रौरा ओहिजा जा सकेनी। बाबा एक साथे कारण आ उपाय देहले। बाबा कवन जगह हवे? अजीम कहले, दरगाह के पीछे एगो नदी बा, ओकरा पार सरईस बनल बा, रौरा चाहब त ओहिजा जा सकेनी। बाबा ओ जगह के जिक्र कैले। यहाँ से कतना दूर बा? लाबा पूछले। दरगाह के पीछे एके नदी बा, पार करब त मात्र आधा घंटा में पहुंच जाई। आ अगर यही रास्ता से जाई हो सकेला कि सवेरे रास्ता में होखे। बाबा कहले, अगर रौरा लोग आवे के बाद त हम रौरा के रास्ता देखा सकेनी। बाबा तब कहले। अजीम पहले कुछ सोच ले, फिर इशारा से लाबा से पूछ ले आ ओकरा बाद आपन फैसला बाबा के बतवले। ठीक बा बाबा, चल जा, मन में कवनो बुरा विचार मत ले आई। अगर हमरा लूट के शौक रहे त कवना दरगाह के फैन ना हुई। बाबा उनकर संकोच करत दिल देख के कहले, ना बाबा, ऐसन कवनो बात नइखे, बस एगो अनजान जगह से तनी डर पैदा भइल रहे। अजीम जवाब देके बाबाजी के पीछे पीछे चल गईले। दोनों जने में तनी डर रहे, बाकिर हालात देख के ए बाबा पर विश्वास करे के पड़ल। सड़क से तनी दूर बा, जंगल में एगो दरगाह के लगे पहुंच गईले। ओहिजा से गुजरत बाबा दरगाह से लालटेन लेके आपन हुजरा देखा के दरगाह के पीछे नदी की ओर बढ़ले। तीनों आदमी एगो संकरी रास्ता से गुजरत आगे बढ़ले। खूब अन्हार आ कोहरा रहे। सामने कुछ हो देखल बहुत मुश्किल होत जात रहे। कहीं ना कहीं उ लोग नदी के किनारे पहुंच गए। लोग एह नाव पर बैठ के ओकरा पार जाके ओहिजा से कच्चा सड़क मिल जाई। थोड़ी दूर गईला के बाद एगो बोर्ड देखाई दिही, रौरा आपन मंजिल मिल जाई। बाबा एके बेर में पूरा रास्ता बता दिले। इतना दिन तक वहां केहू अवरू भी रही। लाबा पूछ ले, एक दू गो यात्री हमेशा रहेला आ एगो नौकर भी ओहिजा रहेला। बाबा जवाब देहले, ठीक बात, धन्यवाद बाबा। अजीम आपन जैकेट कसत कहले, अब तू लोग जा, हमरो वापस जाए के बा। ई कहत बाबा जी ओहिजा से चल गईलन। अजीम आ लाबा मोबाइल लाइट के मदद से नाव के लगे पहुंचले। बहुत धीरे धीरे उ लोग नाव में चढ़ गईले। भयंकर जाड़ा के चलते नदी के पानी पूरा तरह से बर्फीला रहे। अवूरी अन्हार के चलते नाव कवना दिशा में जात रहे, एकरा बारे में कुछ पता ना चलल। दोनों जाना के बहुत कठिन सफर से गुजरे के पड़ल। एगो लाठी के मदद से अजीम धीरे धीरे पानी के लहर पार करके नदी के दूसरा छोर पर पहुंच गईले।